ज्वजलपा, गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नापं अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वना न्यंका वयाच्वनागु खः। अले गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथसिया 8 ता इलय् प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ। थौं नेपाल संवत् 1136 दँ दिल्लाथ्व दशमी, विक्रम संवत् 2073 असार 30 गते, सन् 2016 जुलाई 14 तारिख बिहिबाः। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः जिं ब्वना न्यंके। प्रचण्डं देउबा नापं यात मेगु भद्र सहमति, अविश्वासया प्रस्ताव दर्ता। भारतया चाहनाकथं सरकार परिवर्तन जुइ मखु, नेमकिपाया अध्यक्ष नारायणमान बिजुक्छे। केसीया अनसनय् मानवाधिकार संगठनया ऐक्यबद्धता, थनिंनिसें हाकुपट्टि चिनाः ज्या यात। थुगु समाचार जिं छिकपिन्त ब्वना न्यंके। दकलय् न्हापां जिं ब्वने त्यनागु समाचार दु, प्रचण्डं देउबा नापं यात मेगु भद्र सहमति, अविश्वासया प्रस्ताव दर्ता धाःगु विषयलय् झीगु स्वनिगः न्ह्यइपौपाखें सम्प्रेषण यानातःगु समाचार। थन थथे च्वयातःगु दु। गुंगू बुँदे सहमति व स्वंगू बुँदे भद्र सहमतियात पालन मयायेवं सरकार त्वःते माःगु अवस्थाय् लानाच्वंम्ह प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात तत्काल राजीनामा बीत माओवादी केन्द्रया नेतातय्सं मेगु अल्टिमेटम बियादीगु दु। सहमतियात कार्यान्वयनय् वनेगु, तर भद्र सहमतियात न्हि वन खँ वन याःम्ह ओलीयात बजेट पास यायेगु खःसा तत्काल राजीनामा बीत धाःगु खः। तर प्रधानमन्त्री ओली 58 सभासदतय्गु समर्थन वल धाःसा अझ नं मेचय् च्वने दइगु आशा यानाच्वंगु दु। थ्व हे दथुइ माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउबा नाप मेगु भद्र सहमति याःगु दु। उगु खँया खुलासा कांग्रेसया म्हिगः बुधबाः च्वंगु बैठकय् कांग्रेसया नेतातय्सं धाःगु खः। न्हू बानेश्वरय् च्वंगु नेपाली कांग्रेसया बैठकय् सभापति देउबां ब्रिफिङ यासें नेतातय्त उगु खँ कनादीगु खः। उग्र भद्र सहमति कथं पुष्पकमल दाहाल प्रचण्डं गुला प्रधानमन्त्री जुयाः स्थानीय चुनाव याकेगु व थुयां लिपा सत्ता कांग्रेसया सभापति देउबायात लःल्हायेगु सहमति याःगु खः। बैठकय् कांग्रेसया नेता विमलेन्द्र निधि माओवादी केन्द्रया नेतात नाप सत्ता हस्तान्तरण बारे जूगु भद्र सहमतिया जानकारी बियादीगु खः। उगु बैठकय् निधिं ब्यूगु जानकारी कथं दकलय् न्हापां गुला तक पुष्पकमल दाहाल प्रचण्डं सरकारी नेतृत्व याइसा थुयां लिपा प्रचण्डं देउबायात सत्ता लःल्हानाबी। थुगु विषयलय् मौखिक रूपं जक भद्र सहमति जूगु तर लिखित मजूगु कनादीगु खः। थथे कांग्रेस नाप जूगु सहमति कथं माओवादी नायः प्रचण्डया नेतृत्वय् स्थानीय चुनाव यायेगु व प्रदेश व केन्द्रया चुनाव कांग्रेसया सभापति देउबाया नेतृत्वय् जुइगु नं छम्ह केन्द्रीय सदस्यं कनादीगु खः। थ्व हे दथुइ नेपाली कांग्रेसया म्हिगः बुधबाः सानेपा च्वंगु केन्द्रीय समितिया बैठकं प्रचण्डया नेतृत्वय् दय्केगु सरकार गठन यायेगु प्रस्तावयात अनुमोदन याःगु दु। कांग्रेसया सभापति देउबां प्रचण्ड नाप जूगु न्हय्गू बुँदे सहमतिया बारे जानकारी बियादीगु खः। तर छम्ह सदस्यं थ्व खँ ला मंगलबार हे मिडियाय् पिहां वये धुंकल धकाः धायेवं देउबायात मछिंगु खः। मेम्ह कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसीं नं प्रचण्डयात प्रधानमन्त्री दय्केगु खँयात कयाः कांग्रेसं अनुमोदन याःगु खः धकाः धयादीगु खः। वय्कलं माओवादी केन्द्र नाप न्हय्गू बुँदे सहमति नाप नापं मेगु नं छुं अलिखित सहमति जूगु नं कनादीगु खः। उगु हे सहमति कथं छगू स्थानीय निर्वाचन प्रचण्डया नेतृत्वया सरकारं याकेगु व ल्यंनिगू निर्वाचन देउबाया नेतृत्वय् सरकारं याइगु विषय खः। थ्व हे दथुइ प्रधानमन्त्री ओलीं राजीनामा मब्यूगु धासें म्हिगः बुधबाः हे नेपाली कांग्रेस व माओवादी केन्द्रं अविश्वासया प्रस्ताव दर्ता याःगु दु। सिंहदरबारया संसद सचिवालयय् इमिसं अथे अविश्वासया प्रस्ताव दर्ता याःगु खः। नेपाःया संविधानया धारा 298 या उपधारा 13 व्यवस्था यानातःगु कथं कांग्रेस व माओवादी अथे प्रस्ताव दर्ता याःगु खः। थ्व हे झ्वलय् उगु निगू दलं ल्हाःचिं नं मुंकेगु अभियान न्ह्याकूगु खः। उगु अविश्वास प्रस्तावय् 254 सांसदतय्गु ल्हाःचिं तयातःगु खः। प्रचण्डयात प्रधानमन्त्री यायेत मात्रै 9 मत मेगु दःसा गाः। थुपिं निगू दलया जक 298 मत दु। उखे एमालेयात धाःसा जम्मा 253 मत दु। थुकिं नं सरकार परिवर्तन जुल कि उखेया थुखेया उखे जुइपिं व चिचिधंगु दलत नं दु। अथे ला राप्रपा, नेपाः फोरम लोकतान्त्रिक लगायत दलतय्सं ओलीयात त्वःते मखु धासें अन्ततः थुमिसं ओलीयात त्वःता द्वंलाइगु हे खने दु। थुगु जुल झीगु स्वनिगः न्ह्यपौपाखें सम्प्रेषण यानातःगु समाचार। प्रचण्डं देउवा नापं यात मेगु भद्र सहमति, अविश्वास प्रस्ताव दर्ता धाःगु विषयलय् झीगु स्वनिगःया थुगु समाचार। आः मेगु समाचार जिं ब्वनान्यंके त्यना। थुगु समाचार जिं नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु जुल। थन थथे दु, भारतया चानकथं सरकार परिवर्तन जुइ मखु, नेमकिपाया अध्यक्ष नारायणमान बिजुक्छे। नेपाल मजदुर किसान पार्टीया अध्यक्ष नारायणमान बिजुक्छें भारतया चानकथं सरकार परिवर्तन जुइ मखु धकाः धयादीगु दु। रफत सञ्चार क्लबं बुधबाः ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् न्ववासें नेता बिजुक्छें भारतया निर्देशनय् नेपाली कांग्रेसया सभापति देउवा व नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष प्रचण्ड सरकार हिलेत्यंगु खः धकाः दाबी यानादीगु दु। वय्कलं मुलुकया आवश्यकता सिबें नं भारतया चानकथं सरकार हिलेत्यंगु दुःखया खँ खः धकाः धयादीगु दु। बिजुक्छें चीनया राष्ट्रपति नेपाल भ्रमण तयार जूगु, अले नेपाः व नेपाःमिया हित जुइगु जूगुलिं भारतं देउवा व प्रचण्डयात ग्वति दय्कूगु द्वपं तकं बियादिल। सरकार हिल धाःसा भुखाचं पीडित, चलखं पीडित, मधेसया समस्या समाधानया व संविधान कार्यान्वयनया समस्या जुइ धकाः नं नेता बिजुक्छें धयादिल। थुगु जुल नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु भारतया चानकथं सरकार परिवर्तन जुइ मखु, नेमकिपाया अध्यक्ष नारायणमान बिजुक्छे धाःगु विषयलय् समाचार। आः मेगु समाचार छगू दु, थुगु समाचार जिं झीगु स्वनिगः न्ह्यपौपाखें कयागु खः। अले थुगु समाचारय् थथे दु, केसीया अनसनय् मानवाधिकार संगठनया ऐक्यबद्धता। नेपाल मानव अधिकार संगठनं त्रिवि शिक्षण अस्पतालय् अनसन च्वनाच्वंम्ह वरिष्ठ चिकित्सक गोविन्द केसीया आन्दोलनय् ऐक्यबद्धता प्वंकूगु दु। छगू विज्ञप्ति पिथंसें संगठनं अनसनयात कयाः सरकारया ध्यान साय्कूसें माग पूवंके माल धाःगु दु। संगठनं केसीया आमरण अनसन पूर्णतः स्वास्थ्य व चिकित्सा क्षेत्र भिंकेत पुलां थःपुलिसें समर्पित जूगु धयातःगु दु। चिकित्सा क्षेत्र भिंकेत कुतः यानाच्वंगु पंगः थनाच्वंगु भ्रष्टतय्त संरक्षण बीगु, काठमाडौं विश्वविद्यालयया परीक्षा पंगः थनेगु अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की व आयुक्त एकनारायण पाठकयात महाअभियोग तयेमालाच्वंगु धयातःगु दु। थुगु जुल केसीया अनसनय् मानवाधिकार संगठनया ऐक्यबद्धता विषयलय् झीगु स्वनिगःया समाचार। मेगु समाचार छगू नं जिं झीगु स्वनिगः न्ह्यपौपाखें कयागु दु, थन थथे च्वयातःगु दु। थनंनिसें हाकुगु पट्टि चिनाः ज्या यात। राष्ट्रिय चिकित्सक संघ व राष्ट्रिय मानवाधिकार संगठनं नं केसीं ल्ह्वंगु माग जायज जूगु धासें समर्थन याःगु दु। प्राध्यापक डाक्टर गोविन्द केसी अनसन च्वंगु प्यन्हु दःसां नं सम्बन्धित निकायपाखें ठोस प्रक्रिया मवःगु धासें नेशनल रेजिडेन्ट डाक्टर्स एसोसिएसनं थौं बुधबारनिसें, थुगु म्हिगः जुल, बुधबारनिसें ल्हातिइ हाकु पट्टि चिनाः ज्या याःगु दु। एसोसिएसनय् आबद्ध चिकित्सकपिन्सं डाक्टर केसीं ल्ह्वंगु माग पूवंकेत सरकारं छुं पहल मयाःगु धासें आन्दोलनया घोषणा यायेमाःगु एसोसिएसनया नायः डाक्टर लिजन महर्जन व सचिव डाक्टर सचित शर्मापाखें विज्ञप्ति पिथनाः थुगु खँ न्ह्यथनातःगु खः। डाक्टर केसी वंगु आइतबारनिसें टिचिङ अस्पताल महाराजगंजय् चिकित्सा शिक्षा व चिकित्सा क्षेत्र सुधारया माग तयाः च्याक्वः खुसि अनसन च्वनादीगु खः। राष्ट्रिय चिकित्सक संघ, राष्ट्रिय मानवाधिकार संगठनं केसीं ल्ह्वंगु माग जायज जूगु धासें समर्थन याःगु दु। थुगु जुल झीगु स्वनिगः न्ह्यपौपाखें सम्प्रेषण यानातःगु थनंनिसें हाकुगु पट्टि चिनाः ज्या यात धाःगु विषयलय् समाचार। आः पलख गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दिपाया ई जूगु दु। अले दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। घर जग्गा करयात कयाः सम्बन्धित निकाययात जानकारी बी येन महानगरपालिका कार्यकारिणी अधिकृत तामाङ। जिं स्वनिगः फोहोर याये मखु, लिसें थःम्हं मयाःसा सुनां याइ धइगु मू नारा ज्वनाः माघ 9 गते 10गू लखम्ह मनूत सहभागी यानाः स्वनिगः सरसफाइ यायेगु बृहत् अभियान घोषणा। थुगु समाचार जिं दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। आः पलख दिपा। दिपा लिपा हाकनं छकः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना। जि सागर महर्जन। गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं सुदेशया च्याता इलय्निसें प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु दु। अले गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वनान्यंका वयाच्वनागु खः। आः जिं ब्वनेत्यनागु समाचार दु, नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु थुगु समाचार। घर जग्गा करयात कयाः सम्बन्धित निकाययात जानकारी बी येँ महानगरपालिका कार्यकारिणी अधिकृत तामाङ धाःगु विषयलय् समाचार। संघीय गठबन्धन आन्दोलनय् नेवाः ऐक्यबद्धताया संयोजक डाक्टर महेशमान श्रेष्ठं येँ महानगरपालिकाया कार्यकारिणी अधिकृत रुद्रसिंह तामाङयात 300 प्रतिशत घरजग्गा कर बढे याःगु तत्काल लित कायेत माग यासें ज्ञापन पौ लःल्हाःगु दु। ज्ञापन पौ लःल्हाना कासें अधिकृत तामाङं अर्थ मन्त्रालयपाखें घरजग्गा कर बढे यायेगु सर्कुलर जूकथं थःपिन्सं बढे यानागु जानकारी बियादीगु खः। लिसें वय्कलं थःपिन्त नगरवासीपिनिगु पाखें प्राप्त जूगु सुझाव व सल्लाह सम्बन्धित निकायसं थ्यंकाबीगु बचं बियादीगु खः। उगु ज्ञापन पौ लःल्हायेत ऐक्यबद्धता पुचःया घरजग्गा कर सरोकार समितिया दुजःपिं सत्यनारायण डंगोल, पञ्चनारायण महर्जन, रोजिन स्थापित लिसें नेवाः न्ह्यलुवापिं झायादीगु खः। थ्वया न्ह्यः महानगरपालिकाया मू ध्वखाय् सुथय् 10:30 ता इलय् निसें 11:30 तक धर्ना ज्याझ्वः जूगु खः। नेवाः ऐक्यबद्धता पुचःया संयोजक डाक्टर महेशमान श्रेष्ठं थौं बुधबाः थुगु जुल म्हिगः बुधबाः ज्ञापन पौ लःल्हाये धुंकाः येँ महानगरपालिकां गुगु कथंया निर्णय याइगु खः उकिया स्वयाः मेगु संघर्षया ज्याझ्वः घोषणा याइगु जानकारी बियादीगु दु। थुगु जुल घर जग्गा कर अप्वयेगु विषयलय् नेवाः अनलाइन न्युजपाखें सम्प्रेषण यानातःगु समाचार। आः मेगु समाचार छगू दु, थुगु सरसफाइ सम्बन्धी समाचार जुल। झीसं सकल मिले जुयाः झीगु देय्, अले झीगु त्वाः, झीगु छेँ सफा यायेमाःगु अवस्था दु। झीसं झीगु छेँ, त्वाः, गां सफा यात धाःसा झीगु देय् सफा जुइ, अले सकलसिनं नं थःगु देय्, थःगु त्वाः सफा यात धाःसा झीगु विश्व हे सफा जुइ। थुगु विषययात कयाः थन छगू समाचार दु। जिं स्वनिगः फोहोर याये मखु लिसें थःम्हं मयाःसा सुनां याइ धइगु मू नारा ज्वनाः बुधबाः येँय् सरसफाइ सम्बन्धी छगू ज्याझ्वः जुल। 5 दँ व 10 छला न्ह्यःनिसें विश्व सरसफाइ अभियानया अभियन्तापिं राजमान महर्जन मानव व सुशीला महर्जनं उगु ज्याझ्वः ग्वसाः ग्वयादीगु खः। वइगु 2073 माघ 9 गते सुथय् 10गू लखम्ह मनूत सहभागी यानाः स्वनिगः सरसफाइ यायेगु बृहत् अभियानया बारे अथे सहलह व घोषणा ज्याझ्वः यानादीगु खः। उगु सहलह व घोषणा ज्याझ्वलय् विश्व सरसफाइ अभियन्ता राजमान महर्जन मानव थः व मेम्ह अभियन्ता सुशीला महर्जनं 2067 साल भाद्र महिनानिसें विश्व सरसफाइ यायेगु आजु ज्वनाः स्वनिगःया थीथी थासय् व नेपाःया थीथी जिल्लाय् थःपिन्सं सरसफाइ यानागु धकाः धयादीगु खः। वय्कलं आः वइगु माघ 9 गते 10 लख मनूत दुथ्याकाः स्वनिगः सफाइ यायेगु ज्या यायेगु धकाः ज्या याये धुंकाः नेपाः सरसफाइ यायेगु कनादिल। नापं वय्कलं 2074 सालनिसें विश्व सरसफाइ अभियानय् थःपिन्सं पलाः न्ह्याकेगु व दकलय् न्हापां बंगलादेशपाखें उकथं विश्व सरसफाइ अभियान न्ह्याकेगु जानकारी बियादीगु खः। थुगु जुल सरसफाइ सम्बन्धी समाचार। आः पलख गुडमर्निङ नेपाल मण्डली हाकनं छकः दिपाया ई जूगु जू। दिपा लिपा हाकनं जिं छिकपिन्त नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिकाया समाचार ब्वनान्यंकेगु जू। अले उगु समाचार छु छु खः ले? थथे दु, रौतहटया निगू पेट्रोल पम्पय् सिलबन्दी, अनुगमनय् वयेत्यंगु दु धकाः सुचं बीगु, पल्सर स्पोर्ट्स अवार्ड साउन 6 गते घोषणा जुइगु। थुगु समाचार जिं दिपा लिपा ब्वनान्यंकेगु जुइ। आः पलख दिपा। दिपा लिपा हाकनं छकः गुडमर्निङ नेपाल मण्डली लसकुस यानाच्वना। जि सागर महर्जन। गुडमर्निङ नेपाल मण्डली झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वनान्यंका वयाच्वनागु खः। अले गुडमर्निङ नेपाल मण्डली छिकपिन्सं सुथसिया 8 ता इलय्निसें प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु दु। आः जिं ब्वनान्यंके त्यनागु समाचार खः, रौतहटया निगू पेट्रोल पम्पय् सिलबन्दी। थुगु समाचार जिं झीगु स्वनिगःपाखें कयागु जुल। क्वःछिनातःगु भाः स्वयाः नं कम मात्राय् चिकं मिल धकाः ग्राहकी ठगे याःम्ह रौतहटया निगू पेट्रोल पम्पय् सरकारया अनुगमन टोलिं सिलबन्दी याःगु दु। रौतहटया सरमुजुवा गाविस 8 वेकलं च्वंम्ह प्रवीण आयल स्टोर्स व ओम आयल ट्रेड कन्सर्नया नापतौल क्षेत्रीय ज्याकुथिं वीरगञ्जया टोलिं सिलबन्दी याःगु खः। नापतौल जिल्ला प्रशासन ज्याकुथि व जिल्ला प्रहरी रौतहटया मंकाः टोलिं थुगु टोलिं मंगलबार अनुगमनया झ्वलय् प्रवीण आयल स्टोर्स 1 लिटरया 10 लिटर डिजेलय् 40 मिलिलिटर व ओम आयल ट्रेड कन्सर्नय् 1 लिटरया 10 लिटर पेट्रोलय् 60 मिलिलिटर कम दुगु खः। कम मात्राय् चिकं मियाः ग्राहक ठगे याःम्ह पम्पया न्ह्याकामि धाःसा बिस्युं वनाच्वंगु प्रहरीं न्ह्यथनातःगु दु। अनुगमन टोलिं ज्वनेगु धकाः ग्याः चिकु 81 न्ह्याकेम्ह बिस्युं वनाच्वंगु व अमिगु विषयस अनुसन्धान यानाच्वनागु जिल्ला प्रहरी ज्याकुथि रौतहटया प्रवक्ता नवीन कृष्ण भण्डारीं जानकारी बियादिल। थुगु जुल रौतहटया निगू पेट्रोल पम्पय् सिलबन्दी याःगु विषयलय् समाचार। आः मेगु समाचार नं जिं झीगु स्वनिगः निपौपाखें हे कयागु खः। अले थन थथे जू, अनुगमनय् वनेत्यंगु दु धकाः सुचं बीगु धाःगु विषयलय् समाचार दु। बजार अनुगमन वनाच्वंबलय् आचार संहिता हाचां गाल धकाः खाद्य अनुसन्धान व गुणस्तर नियन्त्रण विभागया कर्मचारीयात पन्छ्यावःगु आपूर्ति व्यवस्था विभागया कर्मचारीं सुचंकूगु दु। अनुगमन यायेत वयेत्यना धकाः न्हापा हे सुचं बीगु व अनुगमन यावंबलय् यःयःथें न्ववाइम्ह कर्मचारीयात याकनं स्पष्टीकरण न्ह्यब्वल मन्त्री निर्देशन ब्यूवं आपूर्ति व्यवस्था विभागं पौ छ्वःगु खः। तर विभागया महानिर्देशक गोकुल धितालया निर्देशनय् छ्वःगु पौ सम्बन्धित निकायसं मथ्यंकाः आपूर्ति विभागया हे कर्मचारीं सुचंकातःगु खँ न्ह्यःने वःगु दु। वंगु सोमबार मातातीर्थ स्थित खानेपानी प्रशोधन उद्योग तेके अनुगमन यानाच्वंबलय् आपूर्ति व्यवस्था विभागय् थ्यंकूम्ह छम्ह कर्मचारीं उद्योगय् फोन यानाः जिपिं अनुगमन याः वयेत्यना धकाः जानकारी बिल। उम्ह कर्मचारीं अनुगमन यायेत लिबाक्क थ्यंकूगु व अनुगमन यानाच्वंबलय् नं जिमित मुद्दा लगे जुइ धकाः बिस्युं वने धकाः अनुगमनय् ल्हाः दुपिं मेमेपिं कर्मचारी विरुद्ध याःगु खः। उगु ज्याय् अनुगमन आचार संहिता अःखः जुल धकाः इमित याकनं कारवाही यायेगु निंतिं आपूर्ति मन्त्री गणेशमान पुनयात फोन यानाः जानकारी बियातःगु दु। उगु विषयय् जानकारी ब्यूवं आचार संहिता हाचां गाइपिं कर्मचारीपिन्त कारवाही यायेत मन्त्री पुनं आपूर्ति व्यवस्था व उपभोक्ता हित संरक्षण विभागया महानिर्देशक गोकुल धितालयात इनाप याःगु खः। धितालं मंगलबार पौ छ्वःसां नं विभागया मेमेपिं कर्मचारीं पौ गायब याःगु विभागया कर्मचारीं धाःगु दु। महानिर्देशकं छ्वयाहःगु पौ हे गायब जुल धकाः आपूर्ति व्यवस्था विभागया मंगलबार न्हिच्छि हल्ला जुल। थुगु समाचार जिं झीगु स्वनिगः न्हिपौपाखें कयागु खः। आः मेगु समाचार स्वः ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार जिं नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु खः। अले थन थथे दु, पल्सर स्पोर्ट्स अवार्ड साउन 6 गते घोषणा जुइगु। थुगुसिया पल्सर स्पोर्ट्स अवार्ड साउन 6 गते घोषणा जुइगु जूगु दु। हंसराज हुलासचन्द्र एन्ड कम्पनी प्रालिया मू प्रायोजनय् साउन 6 गते प्रज्ञा प्रतिष्ठानय् छगू ज्याझ्वः यानाः घोषणा याइ। पिपल्स च्वाइस अवार्डया निंतिं न्याम्ह कासामिया मनोनयन न्हापा हे सार्वजनिक याये धुंकूगु दु। टेबल टेनिसया नविदा श्रेष्ठ, फुटबलया नवयुग श्रेष्ठ, भलिबलया प्रतिभा माली, भारोत्तोलनया तारादेवी पुन, क्रिकेटया सन्दीप लामिछानेया नां सार्वजनिक याये धुंकूगु दु। थुगु दयां उत्कृष्ट मिजं, मिसा व युवा कासामि नाप प्रशिक्षकया न्याम्ह न्याम्ह मनोनयन नं सार्वजनिक याःगु दु। थुगु जुल तसकं हे बांलाःगु समाचार, स्पोर्ट्स अवार्ड जुइगु विषयलय् समाचार। अले थ्व नाप नापं थौंया गुड मर्निङ नेपाल मण्डलया ई नं क्वचाये धुंकूगु जुल। अले गुड मर्निङ नेपाल मण्डलयात छुं नं सल्लाह सुझाव दःसा छिकपिन्सं नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः 5527501, हाकनं छकः धाये, नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः 5527501 स्वापू तयाः सल्लाह सुझाव बियादी फइ। नाप नापं nepalmandalmorningnews@gmail.com, nepalmandalmorningnews@gmail.com छिकपिन्सं थुगु स्क्रिनय् नं स्वयादी फइ। nepalmandalmorningnews@gmail.com य् मेल छ्वयाहयाः सल्लाह सुझाव बियादी फइ। थुलि धासें गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझाव बी धकाः भलसा कयासें थौंया गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें जि सागर महर्जन नाप सकल गुड मर्निङ नेपाल मण्डलया टिमयात नं बाया वनेगु उजं बियादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।